फूटले आ दुआरी पर दू गो इनार जे केहू घर में से निकले अपना अपना दुआरिये पर इनारवा में 5 मिनट में पूरा गांव फोड़े हो गई। एगो गांव के राजा बन के तो रुपये रहे लागल। वही काम से भैया इंडिया में नीतीश कुमार जी कितना दारू बंद कर दे, लेकिन इंडियन आदमी माने लेना भले 500 किलोमीटर जाए के रही लेकिन दारू ना छोड़ी। कब भाई भैया हम 2 भाई बनी जा, लेकिन हमार भैया हमरा से बहुत बेईमानी करता। देखो तनी वो अपने शादी कर ले बा, लेकिन हमारा शादी नहीं क्यों होके दे। आज हम सोच ले बानी कि घरे चलो तनी आज हमार शादी होई आना तो एगो घर में 2 गो दुआरी होई। आज चलो तनी घरे आज देखो तनी कि सरवा कहाँ हियो, चले दी पहले घरे। हो जब दूध से महंगा दारू बा तब घीऊ के कीमत का होई। जब दूध से महंगा दारू बा तब घीऊ के कीमत का होई। बैठी बैठी सब लोग बैठी, एक पूछो ना 4 गो आदमी तो चोरी हो जाता। लोग जो चढ़ावे आवेला कि चोरावे आवेला। अगर भैया के मिस्टेक से बाजरा के साइकिल ले गइल बानी तो जो हमें से ले गइल बानी हमें ले आके धदी लोग। आज चलो तनी घरे, लेकिन भैया के देखी कहवा हो, भैया के थाए पता ना हो। अब का पता भैया कहवा गइल बा, चले दे। अरे कहनी की बेटा पढ़ला कहनी की बेटा पढ़ला एमे बीए ऐसन थैलस पाना लागल दारू पिए। ऐसन थैलस पाना लागल दारू का कहिए भैया, हम लोग 2 भाई बनी सर। एगो हमारे छोट भाई बा जगह प्यार से ना देले बनी पे भइलुआ। हम जब भी घर आइले तो पे उनका द्वारे पर रहेला। आ देखी ना इतना समय हो गेल ना द्वारे पर लोग तारे घर में लोग तारे ओकर हमरा से लेहन करे के रहेला नो तो पे उनका कहीं ना कहीं चलिए जाला। अच्छा आवाज लगावत नहीं ए पे भइलु भैया घर में आज 2 गो काम होई, या तो हमर शादी होई आना तो एगो घर में 2 गो दुआरे होई। लेकिन अभी तक भैया के नहीं की देखो, आवाज लगावे दी क्यों कहवा हो। ए भैया हो, रे बे भइलुआ, ए भैया, अरे कहां बानी रे? हे दे बानी रे साला। रे तू पागल हो गया रे? काय छटिया अरे हम तोर बड़ भैया बनी के वो अपना बड़ भैया के साला कहला रे बेहुका। ए मर्दवा तो साला कोनो गाड़ी हो, गाड़ी ना हो, गाड़ी ना हो का रे? ए मर्दवा तू सुनले हुआ कि ना नेपाल के गौशाला अच्छा तरकारी में धराए वाला मसाला बड़का बड़का धर्मशाला ई सब एके गो में आवेला रे साला। अच्छा मने साला गाड़ी ना ना गाड़ी ना हो। अरे सुन हां एगो तोरा से बात कही का हो, जौन तोर पासपोर्ट हम जमा कइलो नी अच्छा विदेश जाए के हाँ। ओकर वीजा आ गेल बटे। अब तोरा ई गांव नगर में घूम घूम के नाचे के ना पड़ी, ना। कमाए के ना पड़ी। हाँ। अब तू अपन कपड़ा त सरिया ले, हाँ। अब विदेश जाए के तैयारी कर ले। गांव घर में कदो हमरा कमाई के ना पड़ी, विदेश बुझाता हमर माई के नोहर ते तरह वहां चल जाई हम। ए भैया बोल एगो बात सुन लो, हम विदेश ना जाई ना ना जाई। ए बेटा विदेश के ना जेबे तोरा भैया पर इतना कर्जा बाटे, कर्जा सौदी के दे रे। तारा ऊपर कर्जा हो गई बा, बहुत कर्जा बा भैया ये बताओ कि सबसे पहले एजेंट के पासपोर्ट देवे गई के अरे हम बोलनी उनका के पैसा देवे के हम जब पासपोर्ट नहीं चला पैसा
ए बेहुदा देख हमार शादी बियाह हो गइल ठीक बा हां आते बेहड़वा खानी एने एने घुमत रही अच्छा तो घुमला में ठीक बा कि कमैला में ठीक बा ना कमैले में ठीक होला तो ओइ से कहती जो विदेश जाके कमो लेकिन भैया एगो बात बताओ अब तहरा शादी बियाह हो गई बा कि ना हां हम अभी कुमारे बनी तो तारा बियाह हो गई तो तू घरे क्या करो तारा तू विदेश जा भाई लो आओ एक हम घर रहे नो तो खेती के रस्ते के काम हम कर ले अच्छा तो रस ना होई हम ना होई ते बारी स्टैंडर्ड आदमी हां हां ते शहर में घूमे फिरे वाला आदमी बारी घूमे वाला बानी वही से तोरा कहती तू विदेश जो अच्छा पैसा कमो ये कर्जा पैसा हमने के सोच ये केहू आ के हमने के टोके ना हां हम विदेश चले ना आ तू अपने बियाह कर ले बारो तो घर में बैठ के मजा मरबो भैया विदेश के बात अलग हो पहले ये बताओ कि हमार शादी कब होई शादी कब हुई तो शादी ना करे ए बेउता तो तोर शादी करे के उम्र भइल बाबी रे ए उम्र में के ए भई देख तोर अभी उम्र बा खेले कूदे के हां हां खाए पिए के अच्छा। पढ़े लिखे तोर उम्र बा देख जाइए ते अपना पैर पे खड़ा हो जेबे नो अच्छा तो तोरा अच्छा सा लड़की दे के धूमधाम से तोरा बियाह कर देम अभी हम अपना पैर पे खड़ा नहीं की भाई ना तो इतना दिन से तारा बाबू के मुड़ी पे खड़ा भइल बा ए बेटा तू दिमाग खराब रे या तो हम पैर पे खड़े ना बनिए का बाप के मुड़ी पे चढ़तानी हम अरे पागल ऊ पैर ना और तनी कुछ कमा के कुछ बना ले हाँ। घर दुआर बना ले तब तोर शादी बियाह करम त रखबे पड़े घर में हम तो भैया शादी करबे करे लेकिन पहले ही बतिया बताओ कि हमर शादी तो बाद में होई पहले अपना बाबूजी के शादी भइल बा कि ना ए बेटा, तू दिमाग खराब कर रे आई खातिर हो रे बे भईवा हमने के बाबूजी के शादी नो हाँ। बहुत साल पहले भइल बा हो गई अभी नी दुनिया में हम ना रहनी सन हां अभी हमने के जन्म ना भइल है तबे बाबूजी की शादी भइल बा बाबूजी के शादी हो गई हो गइल बा आई बाप रे आ भाई रे भैया हां इस साला बाबू कितना बेईमान निकलल हो का रे बाबूजी शादी करेलन आ हमने दोनों भाई के बारात जायला कहबे न कोई पागल बनी काहे? तोरा से ना कनी है कि बाबूजी के शादी जना मेरा भइल नो हाँ। वो बड़ा हमने दुनिया में ना रहनी सन ए जन्मे न भइल रहे तबे ना भइल तबे न बाबूजी ना पूछल ना हां अच्छा भैया ये बताओ कि बाबूजी के शादी कौना से भइल बा ए साला ए सही ते पागल भाई का तेरे ए मातावा नहीं के मालूम तोरा मालूम है क्या ना। देख हमने के बाबूजी के शादी नो हाँ। तोरा माई से भइल ए है भोसड़ी बा का भइल तोहरे माई से भइल होई हमर माई से करी तो बाबू के मार के गाल ना फुलाते हैं ए पागल रे देख हमने के माई नो हाँ। और माई हमार माई एके गो हो ए दोनों जने के माई एक गो हो एके गो हो भैयो अब बोल जब हमने दोनों जने के माई एगो हो हां तो हमने दोनों भाई के बाप जरूर दूगो होई का भाई भई पागल भाई का तेरे का खातिर हो तोरा का कहे के ना कहे तो समझ नहीं है लेकिन काथी भइल हो देख हमने के माईयो एक है हाँ। और बाबूओ जो एक है माइयो एके गो हाँ, बाबूजी बाबू एके गो हाँ। भैया जब माई बाबू एगो हो तो हमने दूगो रे कैसे हो गई नी ए बेटा सब के एगो चॉइस होला ठीक बाटे हाँ। केहू का बाल बच्चा दूगो रहेला अच्छा। केहू के एगो रहेला हाँ। आ केहू के पांच गो रहेला ए। आ केहू के भगवान नसीब में न देवेला नु ओकर बाल बच्चा ना होला ना होला हाँ। तो हमने के बाबूजी के चॉइस दू एगो रहे एगो रहे अच्छा भैया नाम है एगो गोविंदवा हाँ। एगो के भैलुवा ए अच्छा भैया तू सब बात छोड़ भैया बाबूजी के शादी हमने के माई से हो गई ना हाँ। तो भैया हमरा खातिर का इतना बियाह ला टेंशन लेले बारे 1 मिनट में बियाह हो जाई बियाह जे के मिनट में हाँ। का रे बेउता रे भैया जब बाबूजी के बियाह हमने के माई से भइल बनू हाँ। तो हमरो शादी बाबूजी के माई से कराओ तो दिमाग खराब है काय खतिरा ये पागल भाई का तेरे कथी भाई नंदवा ए बेउदा हमनी के बाबूजी के माई नो हाँ। हमनी के दादी लगी ए आ दादी से केहू बियाह करे लगे कुबरे ना भैया बाबूजी के माई हमने के दादी लगी हमनी के दादी लगी भैया हां तो जरूर हमने के माई बाबूजी के दादी लगी है तो चुपचाप रहबे कि ये सब भाग करे रे कथी भाई ए बेउदा एक हमनी के माई नो हाँ। बाबूजी के पत्नी लगी ए। आ बाबूजी के माई हमनी के दादी लगी बाबूजी बड़ा होशियार हटे का रे बाबूजी के माई हमने के दादी लगी है हां आ हमने के माई बाबूजी के पत्नी लगी पत्नी है लगी बताओ भैया तारा कितना तेज हो अच्छा जा दो सब छोड़ भैया हम ये चाहता नहीं कि हमर बियाह
तू केहू भरे ना होके देखो।